तार लगवाणे पड़ेंगे, आड़े का खुला डांगर डूंगर पड़ जा सै। यो के पड़्या है? ए बेबे, ये बेरा किसका बाळक सै? अर देख, बेहोश हो रह्या है तो। ओह। छोरी सै किसे की, देख किसका बीज मरया, कन्या जाम के ना, अर म्हारी एक कुरड़ी पाई, म्हारा आड़े बाड़ा पाया। जामां ए क्यों, जे औलाद की ना जरूरत हो तो, हैं? के कलयुग आया, देख। हे मालिक सच्चा, इसा घाम पड़ा कसाई। अर देख, आड़े कुरड़ी के ऊपर तपता सूरज का गेर के गए हैं। घामड़ा पड़ा कसूता। हे बेबे, बस, बस, बस। भाभी, के लको री इस तौलिए में? ओ कृष्ण, जिक्रा ना करिए देवर, या कन्या पड़ी थी कुरड़ी पे, अर इसने मैं ठा ल्याई अपणा घेर में। कन्या पड़ी थी अपणा घेर में, अर ठा ल्याई घरां? के बेरा किसका पाप सै, क्यों ठा के ल्याई है इसने? पाप तो कृष्ण उननै करया है ना, या जाम के कुरड़ी पे बगा दी। मन्नै के पाप करया है, अर इस छोरी का के कसूर है? तो जिसने बगाई सै वो भुगतेंगे, उनका काम सै यो। पहली बात तो म्हारे घेर में बगा के क्यों गए? पहली बात तो ये म्हारे घेर में बगा के क्यों गए? अर कौन बगा गए, किसका अड़ंगा सै, तू क्यों ठा के ल्याई सै भाभी? देवर, वो तो बगा के नचीते होए, इस जीव का के कसूर सै? अर फेर अपणे घेर में पड़ी थी, अपणे ही नाम लाग गए, कोई कुत्ता बिल्ला पाड़ उधेड़ दे, मार दे, पाप तो आपां नै लाग गए। तो भाभी, हमने के ठेका ले रख्या है दुनिया का? इब तो यो बाळक सै, बड्डा भी होवेगा, के बेरा किसा लिकड़ेगा, म्हारा मुंह काळा करवावेगा। बगाया इसने उल्टी। कृष्ण, या मन्नै कुरड़ी पे पाई है, अर या बात ना भूले, म्हारे हिंदू धर्म में सीता भी राजा जनक नै खेत में धरती में ही पाई थी। उसने तो किसे का पाप ना बताया, अर इब या छोरी पागी मन्नै, तो पाप बताओ, मैं इसने बगाऊं ना, पालूंगी। ए भाभी, वो टाइम कोन्या रह रह्या, इब कलयुग चाल रह्या है, तू किस किस की औलाद नै पालेगी, किस किस के गू के रुखाली करेगी? मन्नै किसे तै मतलब कोनी, या किसकी है, के जात सै इसकी, इब तू बगाया इसने? ना, मैं तेरा भाई कह देगा तो बगा दूंगी, ना मैं देऊं कोनी किसे नै भी। अर मैं कहण लाग रह्या भाभी। रहण दे ना, ना पालनी है के, मन्नै पालनी है। तो नाण होए काम करणे हैं। घरां त कोनी राखण दियूं इसने, इसके रांद कटवाऊंगा, भाई नै कह कटवाऊंगा। नलके भी कोनी आ रे, अर वा जाके बाड़ा में चली गई। इतनी बार खड़ा ला आई बाड़ा में? बार तो कोनी लगा गई, मैं तो तावली हो रही हूँ। तावली आ रही, यू के सै बाळक? रोला ना करे, वो रोला? तेरा भाई वो कृष्ण राही में मिल गया था। हाँ। वे छोरी सै अपणा कुरड़ी पे पड़ी थी अर मैं ठा ल्याई। छोरी कुरड़ी पे पड़ी थी? और वो कौन गिर गया? स्याणा, न्यू मन्नै बेरा हो तो मैं उनका घर आए ना छोड़ आऊँ, अर के बेरा कौन गेर गया है। अर देखिए। ये तो जमा जिलप सै छुटी सी, दो चार दिन की लागी मन्नै तो। स्याणी, एक काम करे, सरपंच कै चालांगे, उसनै दे आवां। क्यों, गाम के काम सै ना सरपंच करया करे सै, इब या पाई सै, तड़का आप ही राख ल्यांगे, तो किमे किमे अड़झेड़ा और पड़ जाएगा। सरपंच के इसने दूध प्या देगा स्याणा, अर फेर अड़झेड़ा पड़ेगा तो मैं ओट ल्यूंगी, पर मैं इस छोरी नै ना दे आऊं सरपंच कै घरां। इसी बावली बात करण लाग री स्याणी, तड़कै कोई आ गया और न्यू कहेगा म्हारी छोरी ठा ल्याए, चोरी का नाम और लाग जाएगा, जेल और हो जाएगी। और गाम का मुखिया आदमी सै, उसके कानां में काट दे ना, फिर अपणा बचाव हो जाएगा। मेरी बात सुण, सरपंच कै घरां थम बता आइयो अक म्हारै उसने छोरी पाई है, पर मैं ना देऊँ इसने, एक तलाक तो ना देऊँ। तू मन, अरे अपणा छोरा रह्या बता, फिर तै भी आड्डी काम करे है। छोरा रह्या तो छोरा आपकी जगह है, अर या अपणा कर्म लिखवा के ल्याई है, न्यू कोनी अक म्हारै आगै का ठा के ले जाएगी। स्याणी, या तो तेरी मानूं सूं मैं बड़ाई सै, अक तू ठा ल्याई अर इसकी जान बच जाएगी। फिर देख, मैं जो कहूँ सूं ना, वो काम करे। थम ए बता आइयो सरपंच आगै, अर आंगनबाड़ी में जाके नाम नूम लिखवा आवांगे यार, मैं ना दूं बस। नाम लिखवावांगे। तन्ने भी है ना धर्म संकट में घेर दिया मैं। फिर अपणे छोरी कोनी ना, के बेरा जाए तो पाई हो। चल ठीक सै, मैं करूँगा सरपंच तै बात, तू इसने किमे दूध दाध प्या, किमे भूखी मरदी होगी या की। और सुन, वो कृष्ण न्यू कह था बाहर गेरया, कदे उसका कहा था मन्ने नू कह दे मैं बाहर जा रही हूँ, पाछे ते गेर आओ तम दोनों भाई। इब्बे बता दिए मन्ने ना, मैं अपनी छोरी ने लेके अपने पीर चली जांगी बस। ना, ना, इसी बात नहीं करया करे, मैं कर लूँगा भाई तै बात, चिंता ना करे तू। ठीक सै तो। जा, और मैं सरपंच पास जाके आऊँ हूँ। ठीक है। बेरा कोनी कौन गेर गया, बता, किसा जमाना आ गया है। बता, अपनी औलाद ने पाला कोनी, कुरड़ियां फेंक जे हैं। एक बात सै, बस या ले कूड़ा गेरया अर उठे ढाल के आगे ना, घेर में इसा ढाल खड़्या करेंगे, अक यो तो जणा मांग्या आ रहा है। मन्ने भी खून खा रख्या है। अरे सरपंच। कृष्ण है। अरे राम राम भाई। राम राम। क्या लाग रहा है? क्या का लाग रहा हूँ? यो देख ले, नया ट्रैक्टर लेके दिया था, और उन सफाई आला ने इसा बुरा हाल कर रखा है। अड़ंगा गेरेंगे और फिर उल्टा अड़ा घेर में ले खड़ा कर देंगे, और वा ट्राली गोबर तै जरगी जमा जमा, फिर उनकै शर्म ना आवे भाई। तो भाई सरपंच, यो तो तन्ने ध्यान राखना चाहिए ना, जब वो साधन ने छोड़ के जा, जब चेक करे, धो राख्या अक ना, ट्राली साफ सै अक ना। मैं था सरपंच उस टाइम में, सारे साधन न्यू टाली बरगे रहा करते। क्यों? मैं खींच के रख्या करता, बिना खींचे बिना ये काम दे कोनी। अरे कृष्ण, तू सरपंच था ना, तो उन्हें खूब टाइट रखा करदा। अरे घर का काम भी तू करवांदा, खेत का भी करवांदा, अर मेरे कने इसा कोनी करया जा। मैं तो न्यू सोचूं हूँ, क्यों मजदूर आदमी सै, क्यों घणे सेधे। अर रही बात सरपंच की, देख, मैं तो न्यू सोचूं हूँ, अक जिसा मैं सूं ना, उसे सारे सै, तू भी सरपंच सै, और भी सरपंच सै। अरे तो प्यार तै तो राखणे चाहिए, लेकिन जो इंसान प्यार तै ना माने, उसका के रहा? उसका जूत मारना पड़ेगा कि ना? ये काम करण आले इसे हैं, जब तक इनके कान ना खींचेगा ना, ये काम कोनी करके दें। सारी गालां में गंदगी भरी पड़ी है। हाँ, न्यू तो बेपरवाह हो रहे हैं, बात तो तू ठीक कह है। चल छोड़ ये बात, तो मैं काम आया था, उसका जिक्र करना भूल गया। हाँ, तेरा वाला काम। तन्ने वो 2 बीघा बदला तो करवा दिया गोर वाली जमीन का, इंतकाल तो खा गरीब ताईं चढ़्या है ना मेरा, वो कद करवाओगा? अरे इंतकाल इब कड़े होगा, 6 महीने हुए सै ना। अरे पटवारी तेरी जान का है, तू कह देगा तो 2 मिनट में कर देगा। कृष्ण, किसी बात करे है तू? तन्ने तो कह दी तेरा पटवारी जान का है। अरे पटवारी जान का सै, फिर काम बनेंगे ना, वो हिसाब तै बण्या करे हैं। और सरकारी कामां में टेम लाग्या करे। मन्ने बेरा पाट गया भाई सरपंच, तू मेरा काम करवावै कोनी। एक बात है कृष्ण, तू भी बात ने दाबण के चक्कर में हो रहा है। अरे गेल ने तू सरपंच रह लिया, तन्ने सारी बातां का बेरा सै। हाँ, सरपंच रह गया, वा तो बात होगी, इलेक्शन के मरोड़ तू इब काढ़े है। ठीक सै, मन्ने कोई तिगड़मबाजी भिड़ाणी पड़ेगी। मैं कोई मरोड़ ना काढ़दा। अर देख, कोई गाम का काम हो, कोई गली का काम हो, चाहे कित्ते साइन मरवा ले, मैं कोनी नाटदा तन्ने। अरे तो खागड़, मैं भी तो गाम का ही सूं। तू गाम का है, फिर ये बात ना कित सै, देख, पटवारी धोरे जागा, तू तहसीलदार धोरे जागा, अर गिरदावर धोरे जा, जिद यो काम बनेगा। अर रही बात इंतकाल की तेरी, इंतकाल तो जब ना जागा ना, तो भी चढ़ जाएगा। ओ भाई, तू क्यों टेंशन ले रहा है घणी, मेरी टेंशन। भाई। हाँ भाई। बैठ भाई, मन्ने तेरे तै बात करनी है। बात करनी थी? हाँ, बोल भाई। न्यू बता, भगवान ने अपणा दाऊं सुथरी औलाद दे राखी, सारे काम बढ़िया चालण लाग रहे हैं। या भाभी ने बिराणी औलाद ठा के ल्याण की के जरूरत थी? भाई, नू सै, देख, बगाणिया तो बगा गया, इब म्हारी आत्मा तो कोनी मानना। अरे, छोरी की जात सै, नू मर्दी के छोड़ी जा है भाई? न्यू बता भाई, इस दुनिया में बेरा ना कितने दुखिया हैं, सारां के दुखां की जिम्मेवारी हमने ठा रखी है के? अरे भाई, बात तो तेरी ठीक सै, फिर एक बात बता, किसे की जान बचदी हो ना, तो के बुरा काम थोड़ी सै? भाई देख, लक्ष्मी का रूप सै, अर म्हारा हाथां या पळ ज्या तो ठीक सै, अर इसका भागां तै के बेरा म्हारा काम चाल ज्या। भाई, रहण दे बस, ये बात कहण कहण की है। अपना काम दूसरे तै ना चाले, अपना काम तो अपने कमाए तै चालेगा। अर यो कलयुग सै भाई, आज के जमाने में जो भलाई करे है ना, उसने बुराई ए मिल्या करे। भाई देख, दुनिया किम्मी को और किम्मी बुराई जो, अरे भगवान तो देखे सै, हैं, अक हम अच्छा काम करण लाग सां, कोई बुरा काम तो ना कर दे। भगवान उनने ना देखता के भाई, जो बगा के गए हैं इसने, उनने भी तो देखता होगा। एक बात बताऊं के, उनका कर्म उनका धोरै, और म्हारा कर्म म्हारा धोरै। म्हारा इब कर्म यो सै, अक इसने पाळां पोसां, पढ़ावां लिखावां सुथरी ढाळ। भाई, मैं तो यो सब कहता कोन्या कि इसने अपने घरां रखो, इब भी टेम है, कह दे भाभी ने, दे आओगे किते अनाथ आश्रम में के बगा आओगे उल्टी? अरे बावळा, के बात करण लाग रहा सै? अरे बगा तो राखी ए थी, हैं? अरे एक बात बता, मैं तो घणी ए कह ली, तै न्यू के सोचे मैं समझाई कोनी। फिर ना, उसका तो इसी हो है जणू इसकी सागी छोरी सै। अरे भाई एक बात बता, अपने तो छोरी भी कोनी, देहली भी कुंवारी कोनी रहेगी, हैं? तन्ने तो राजी और होना चाहिए। के राजी होना चाहिए भाई, जब भगवान ने म्हारे छोरी ना दी, तो बाहर ते ल्याण की के जरूरत थी आपां ने? अरे तो यार न्यू सोच, भगवान ने ही दी सै ना, या और किसे ने पा सके थी, या तेरी भाभी ने पाई, या बात कोनी सोचदा तू? ठीक सै भाई, किमे करो कर ल्यो थाम। आ जा, चाय पाणी पी ले। आऊँ हूँ मैं, वो बाहर जाके आऊँ। देख, ये भाई के भी समझ में कोनी आ रही। ओह, के करण लाग रही है? हारा लाया सै, दूध धरूंगी गरम। अच्छा, अर बालक? नुहा धुआ के भेजे सै, लड़न लाग जाते, एक जोटा काढ दे। वो कह पहले मैं नहाऊंगा, वा कह पहले मैं नहाऊंगी, मन्ने वार कर दे। अरे बालक सै, लड़्या करे, समझा दे। अर फिर एक बात बताऊं तन्ने, तू भी नहाणा धोणा सीख गई, तै जुआन होंदी जा सै, मैं बूढ़ा होंदा जा सूं। सही कहो स्याणा, एक छोरी की माँ होगी मैं, अर छोरा पहला था ए। अर मन्ने तो अपना काजल आया पाछे खेत में जाके कोनी देख्या, न्याल हो रही सूं। तेरे भी भाग खुल गए। अर देख, छोरी आए पाछे है ना, वा ब्लॉक वाली फैक्ट्री खोली थी ईंटां की, उसका काम भी सुथरा चल रहा है। देख ले, वो तेरा भाई न्यू कह था, अक बोल्या के बेरा बिगाना किसका पाप सै। अपने जब तै छोरी आई है, दिन दूणी रात चौगणी बरकत होंदी ए जा सै। अरे न्यू कहा करे सै, भला का तो भला होया करे सै, किसे का भला कर दे ना तो भगवान तो देखे सै, भगवान भी उसका भला ए करया करे है। बेटी राजकुमारी हो सै, अर वा बादशाह का जामे है, के हो गया, अपना जामी कोनी तो। छोरा तो घणी होशियार सै। अर मन्ने तो बताऊं के, जामोड़ी तै भी अच्छी लागे सै। लागे क्यों नहीं गी? हाँ। अपनी छोरी सै वा। ठीक सै, तो ये बात करी जाएगी कि रोटी भी खुआगी, भूख लाग रही मन्ने तो। रोटी बना राखी सै, चूरमा बनाया था उन खातर। अच्छा। वो खा के गए सै, लेगे कोनी, वो पड़्या, आजा खा ले। जिद्दे तो तू झोटा सी होंदी आ, चूरमा खा खा के ने। तेरा एक बेरा पाट गया तेरा। मैं कह्या करती ना, पढ़ ले, ना पढ़्या। आगी ना एक में कंपार्टमेंट। बेबे, घणा ही पढ़ा था, पर के करूँ, मेरा दिमाग के कोन चल रहा। इंग्लिश में तो हमेशा ही वीक रहा हूँ मैं। तेरी मैंने कल सुनी थी पूरी गाल में, कॉलेज में टॉप आई है। फेर तन्ने बेरा है, रात में 4-4 घंटे पढ़्या करती मैं। पर भाई, मैं कह्या करती ना, मेरे तै पढ़ ले, जब तो तन्ने मेरी बात नहीं मानी। मेरे भाई ने भी मैं ही पढ़ाया करती। जिब्बे उसका भी सही नंबर आ रहे हैं अब की बार। कोई ना, इब तू ट्यूशन लगवा लिए अपना। ठीक। पूनम है। हाँ जीजी, राम राम। राम राम। आजा। इतनी धूप में तू एकली लाग रही है काम में। और कौन करेगा, मैं ही करूँगी काम तो। और आज थोड़ी वार हो ही गई, आँख ना खुली सुबेरे। अच्छा, वो भी तन्ने सारा काम एकली ने करना पड़े है। आ सारे काम करणी आदमी ने तो थकान हो ही जावे है। ए ना ए बेबे, एकली कड़े हूँ, मेरी सासू रही, गैले लाग के काम करवाओ है, वो तो मैं ही ना करवाऊँ। बूढ़ा आदमी कन के काम करवाओ? ए मान ली तेरी बात, बूढ़ा आदमी पे तो काम ना करवावे, तो वा तेरी ननद काजल है, वा तो जवान है, उस पे तो काम करवा लिया करे। हे, वा तो पढ़े है, और उस पे काम के करवाऊँ फिर? वो सुबेरे जावे है, शाम ने बड़े है 3-4 बजे घर ने। अच्छा, कौन सी कॉलेज होगी जो 3-4 बजे आके घर ने बड़े है? ए बेबे, काम मैं अपना आप कर लूँ, तू म्हारे घर की टेंशन क्यों ले रही है? ए टेंशन तो कोना, मैं तो तेरे ते एक बात बताऊँ थी। हाँ बता। नू कहूँ हूँ, या तेरी ननद है ना? हाँ। तेरी सासू की कोना या? हैं? हाँ। के बोलण लाग रही है? तेरे ते किसी ने बताई ना है शायद, है ना? ना, मेरे ते तो किसी ने ना बताई। अर फिर के हो गया, जब वो मेरी सागी ननद ना है, सै तो म्हारी। ए, तू तो माने उसने थारी, पर वा तो थमने ना मानती अपनी। अर वाई बात है, बिराना गोबर ने क्यों पालन लाग रहे हो? ऊँ भी कुरड़ियां पर तै ठा के ल्याई है। अर बेरा तो हमने भी ना था, म्हारे तो बाबू बताओ था कल। बेबे, अब चाहे कुछ भी हो, वा इस घर में रहण लाग रही है और इस घर का हिस्सा है वो। बिना काम ना खर्चा लगाण लाग रही हो पागल। खर्चा के है, वा भी पढ़ण लाग रही, उसका भाई भी पढ़े है, दोनों भाण भाई पढ़ ले है। पागल हो रही है तू तो। इब तो तन्ने नू लागे है, चल कोई बात कोनी, बालक है, बालक है, कल ने इसका ब्याह भी करना है, अगला घर भी घालनी है, या के खर्चा ना लागेगा? आ जिंदगी भर का खसमाना हो जाएगा इसका। ए बेबे। अपना तो अपना ही खून होवे है। तू रहन दे, इस बात की टेंशन ना ले, छोरियां का भाग का भगवान अपना आप दे दिया करे। बेबे, मन्ने तो के मतलब है, मैं तो देखूं थी, तन्ने बेरा ना था, मैं तो बताण आई थी। कोई बात ना, तन्ने बता दिया ना, ठीक सै, जा इब, घाम हो रहा है, मन्ने काम कर लेण दे। बेबे, मैं के तेरे हाथ पकड़े बैठी हूँ, काढ़ ले झाड़ू ही काढ़े थे, भलाई का तो जमाना ही ना रहा। जब्बे तो मैं कह्या करूँ, पागल से, पढ़ लिया कर, ना तो नुए फेल होता रहेगा। इब की बार का तो आ लिया रिजल्ट, आगली बार टॉप नहीं करूँ तो। देखूंगी तने आगली बार भी कितना पढ़ेगा। आए छोरी। अरे तू पिकनिक पा री है के? अक यो करोल बाग सै, इन लतड़्या में घूमण लाग री, शर्म कोनी आती? शर्म है चाचा, जबे तो पूरे लत्ते पहर रही हूँ। अर थारी इज्जत का और मेरे बाबू की इज्जत का मने पूरा ख्याल है। इसी कोई बात कोनी जिसी आप सोचण लाग रहे हो। हमने बेरा है तने म्हारी इज्जत का कितना ख्याल सै। कॉलेज ने छुटे ने कितनी देर होगी? अर के टेम हो रहा है? इब आओ थम। अर तू रे, पड़ोस का हो के अर इश्कबाजी करता हांडै है? ना चाचा। मैं तो बस। बस, बस, घणी सफाई ना दे। नंबरां की पूछूं था, इसका कितने आए हैं? रिजल्ट आ गया चाचा आज म्हारा। तो मैंने कॉलेज में टॉप करया है, तो भाई तो मेरे तो बस रिजल्ट के पूछे था। टॉप करया सै तो खर्चा भी लगा राख्या तेरे ऊपर है। तेरे बेरा सै कितना खर्चा लगावां हां इस साल? ठीक। बस जाओ घर ने, जा रे तू थारे घर ने। गाम सै न्यू नहीं, गाम के हिसाब तै चाल रहा है। समाज भी कोई चीज होती होगी। हांडे हैं। गर्मी भी कसूती पड़न लागी रे, बिजली आले हैं ना, जिद्दे बिजली काट दे सैं। मैं न्यू कहूँ कसूता काम हो रहा सै। वो दरवाजे में थोड़ी बहुत हवा तो लाग जा सै। के हो गया? क्यां तै बैठे बैठे बड़ा अरे के गर्मी पड़ै सै रे, बिजली कोनी आंदी, देख ले ना, वो इन्वर्टर था, उसका तार तूर अट रहा सै, के हो रहा सै? बैटरी खत्म होगी, बैटरी नई लेनी पड़ेगी। तो भाई बैटरी नई लिया, नू के गर्मी मरया जा सै, इन बिजली आला के भरोसा है, मन में हो जिस बिजली काट के बैठ जा हैं। बैटरी नई ल्या दूंगा। थम एक काम कर लियो, इबे खेत में जा आइयो, वो बाड़ी ने पानी कोन लाग्या उसमें। पानी क्यों कोन लाग्या, के बात है? वो सीरी भाज गया। सीरी भाज गया? नू किस तरह भाज गया, के बात थी? रपिये मांगा था 50,000, मैं गया नाट। अरे तो रपिये दे दिया रे, फसल पर काट लिया रे, बता कड़े जा थे रपिये? बाबू, थमने तो कह दी फसल पर काट लें, जब रपिये लेके वो भाज जा रे, फिर के करे रे? भाज जा रे, अरे बाड़ी में पानी कोन लागे, या बलेगी, यो नुकसान हो जाएगा, फिर माणस बिना काम चल सके? तो माणस तो और मिल जाएंगे। माणस मिल जाए तो फिर कर बात। बात कर रखी है, तड़का आ जाएंगे। तड़का। राजा पानी मैं लगा दूंगा। अरे वो अपना हाथ का आदमी था, काम कर देना, वो ही कर देंदा। अरे बेरा कोनी कौन किसा होगा। सारे सही मिल जाएंगे, सारे माणस एक से ना आया करें। बावली बात नहीं करया करे सै। अब भाई मैं कुछ सारे एक से कोनी हो, वो जिसा था ना, बेरा कोनी किसा होगा। ठीक है, काजल कोनी आई के इब ताई? अरे काजल तो आ जाएगी, फिर मेरी बात सुन, तू इस खेती तो जे छोड़ और वो फैक्ट्री संभाल ले, इस खेती तो मैं देखूंगा। सीरी सब बढ़िया था, ईमानदार आदमी मिले कोन तावले से टोए भी। बाबू जाऊं तो फैक्ट्री में था, काजल की बाट देखूं, उसका रिजल्ट आना आज। ले आएगी काजल। आए, मुंह क्यों लटका रही सै? के बात है? के बात सै? ए बावली, के बात होगी? नंबर थोड़े आए हैं? ना भाई, नंबर तो पूरे आए हैं, टॉप करया मैंने कॉलेज में। फिर मुंह क्यों लटका रही बावली ती? और तू नू कह सै मैं टॉप आई सूं, तन तो राजी और होना चाहिए। साची बता, के बात सै? के राजी हूँ बाबू, राजी तो खूब होती आई थी, रास्ते में चाचा मिल गया। अच्छा, फिर के बात हुई? बात के होनी थी, धमकाण लग गया खड़ी होकर ने, के लत्ते पहर रही है, लत्ते पहरण का सूर कोनी। और तो और भाई, कुलदीप भाई था मेरी गेला, उसके ऊपर और कहण लग गया, बोला थम पिकनिक पा रहे हो, नू है, नू है। बाबू, मन्ने नू बता, मेरा चाचा ने म्हारे तै के एलर्जी है? हम सुथरा खा रहे हैं, ज्यादा देख के राजी कोनी हमने वो। अर मन्ने नू भी बताई कि मैं अव्वल आई हूँ, नू बोल्या, फिर इतना रुपया लावां हां, इतना नू करां हां। मैं बताऊं के, दूसरा सुख ने देख के ना लोग दुखी हो जां सैं। तेरा काका में तो वाहे बढ़नी सै, क्यों आप ही सुथरी ढाल रहा हां, छोरी अच्छे नंबरां तै पास हुई सै, उसे क्यां ना सुहाण होती। मेरी बात सुन बाबू, मेरा काका ने शुद्ध हिंदी में समझा दिए, छोरी नै आगे टोक नहीं देगा, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अर बीच गाल में तो कती नहीं टोक देगा, मन्ने शर्म आवे है बाबू नू। भाई शर्म तो आओगी, शर्म तो उसने आनी चाहिए। अक तू छोरी ने के कहण लग रहा सै? अरे बड्डा स्याणा होके ने नू कोनी, अक बालकां ने बड़ाई करे अर वो काट करे हमारी। कती निस्तर रहा है। मेरा कती मूड खराब हो गया इब। कोई बात कोनी बेटा। मूड ने ठीक कर ले। ठीक है, कर लूंगी ठीक। जाके मेरे ते पिज्जा लिया। बस? हाँ। पिज्जा? हाँ। अर एक बात तो बेटा, ये पिज्जे प्याजे ना खाया करो, अपना रोटी खाया करो घर की। रोटी खाए तो पेट भरे सै। या आंधी भी सी चालै है, गर्दवा जम जा सै, रोज धो दो इन्ने तो। आंधी कोनी, बाहर नै भूचाल चाल रहा। सारा गाम में थू थू करवा रखी उस टिंगरी ने। फिर करवाण दो, थारे के दिक्कत है? दिक्कत तो म्हारे सै, घर म्हारा रह गया, कुणबा म्हारा रह गया, हमने दिक्कत नहीं और किसने होगी? तो वो कौन सा कुणबा हो गया, थारी बात मानै है बे? अरे बाबू सदा कहंदा कहंदा मर गया, इस टींगरी ने किते और टपा दो, किते और भेज दो, ना राखो, पर बीराना गू है मेरे लिए, ताई ना तड़ा राखणा था यो। नाम रोशन करके जागी बढ़िया आला इनका। नाम रोशन, न्यू कह पूरा कॉलेज में टॉप आई है, क्यों मेरे ला ताऊ खर्चा लगाणा लाग रहा उसके? अरे अपना खून होना है तो 100 बर खर्चा लावे। अरे वो बिराणा गू, अरे बे कुरड़ी पर के ठा के ल्याई थी मेरे लिए ताई, यार बेरा ना उन्ने क्यों छाती के ला रहे हैं। एक बात बता दूं थमने, उसने छाती के लगा रहे हैं ना, वाए छोरी उन्ने धरतिया में लगा के जागी एक दिन। या बात तो मैं भी समझाऊं उनने, क्यों थारा जाल फिर गया आंख्या पर के, थमने जमाए कोन दिखदा। अरे या है ना या छोरी नाम कढवाओगी बढ़िया आला। अरे आपकी जामोड़ी का यकीन कोनी होंदा, छोरी का तो बेरा ने कद काला मुंह करवा दे। अरे या तो फिर भी बेरा ने किसा खून पाओगा, इसकी माँ गंदी पाओगी जिब इसने गेर गी अड़े, या भी इसी लिकड़ेगी, दिखा दूंगा मैं। ताई का आंख्या पर पट्टी बंध रही है। ताई का नहीं, ताऊ का भी। और वो आमीन, बता, बता, उन्हें छोरी कोनी मिली कोई भाण बनाने, या पाई सै। उस बहू का भी आंख्या पट्टी बंध रही है। मैं कह के आई थी उसने और सारी बात बता आई थी, फिर भी बोली कोई बात कोनी है, तो आखिरकार म्हारी ए। मत मानन दे मखा, थारी आंख फूटेंगी जब बेरा लाग जाएगा थमने। न्यू कह धर्मशाला खोल लो म्हारी ओड़ तै, पर हमने तो म्हारी इज्जत बेइज्जती का ख्याल सै। फिर रहन दो, अगले ना मानते तो थम क्यों मानन लाग रहे हो? और कौन सी थारी सगी बाण है? सगी बाण का दुख आया करे। यो तो रोला है, सगी बाण कोनी, जो सगी बाण हो तो उन्ने 100 बर धमका, 100 बर। मेरा तो बोलण का भी जी कोन करदा उसते, के तो बोलूं। फिर रहन दो, थारे तो पंडित ने बता रखी, थम जाके बोलो उसते, तो क्यों मैं तो कोनी बोलूं, गाम राम तो थूकै सै। न्यू ले के बात भाई, वो लांडी लांडी कुर्ती पहर के लिकड़ा है, तेरा ताऊ वाली छोरी, फिर के कहूं ना मैं, कड़े बड़ूं, मन्ने तो शर्म आवे सै, म्हारा तो इज्जत बेइज्जती का ख्याल रहे हमने भी। कोई पाल ली तो इसका मतलब इसने संस्कार तो बढ़िया दे दो, लतड़े तो ढंग के पहरा दो। ना, उघाड़ा नाच करवाऊंगा ये इस गाम में, और थू थू करवाऊंगे इस घर की। कोई ना, थम क्यों गर्मी ठा रहे हो बिना काम ना, बैठ जाओ, ले छो उठ जा है स्याणी, सीधी बात यह है। छो ठाया तो की हो जा है? इसका भी तीसरे दिन बेरा ना के आग लाग जा है, कदे पटा टूट जा है, कदे दाब ज्यादा हो जा है। या मन्ने लाग दाबे तो कोनी बाबू तेरी, जब दाबे हो तो या चाखी भी बरण तो चाले, और वो मेरे ला ताऊ भी बरण तो चाले, उनका घर भी गज बरगा रहे। दाब। अरे क्या हो गया, तू क्यों चंगर रहा है? क्या कह दिया तेरे ताऊ ने तेरे ताई? मेरे ताई के कह थे, मेरे तै बोले, तेला बाबू ने समझाइए भाई, म्हारी छोरी तै बोला नहीं गा, वे आज तक काल हो गए के? मन्ने के उल्टा बोल दिया रे उसकी छोरी ताई? अच्छा बोल, अच्छी कही होगी, जो उन्हें भूंडा लग गया होगा, और क्या होता? गाल में गला फंडरबाजी करते हांडे थे, मन्ने धमका दी, बता के गलत कह दिया? धमका दी कोनी, मैं गुस्सा अपनी हो तो थपड़ाई जा, मन्ने उस बिराना गू तै किमे कहा करो, ये सिर ना होंगे, ये कुणबा घाणी होवेगी इस छोरी के चक्कर में, मैं बताऊं बाबू। अरे मेरा तो उस टींगरी तै बात करने जी ना करता, जब तै वा इस घर में आई सै, मेरा तो आंख में कुणक के ज्यूं रड़कै है वा। बेरा ना बाबू, जिस दिन तै वा इस घर में आई है ना, उस दिन तै टोटा शुरू हो गया अपना काम धंधा में, तो काम मतलब मन भी ना रहंदा और ना वो ढंग तै चालदा। या छोरी इसी निर्भागी आई थी। अरे मन्ने तेरी ताई ताई उस दिन कह दी थी, जिस दिन ये ठा के ले आई थी, बगाया इसने उल्टी। पर तेरी ताई का तो प्यार जाग रहा था इसका प्रति दिल में, न्यू बोली ना, पालूंगी, पढ़ाऊंगी, म्हारा नाम रोशन करेगी, या मुंह काला करवाओगी, म्हारा भी और उनका भी। मुंह काला भी उनका होया करे जिनका शर्म लिहाज हो, इनका शर्म लिहाज कोनी कती। और नू देख बाबू, जब राम ने छोरी ना दीन तै, तो जरूरी था किसे और का गू छाती का लगाना। आज और एक खरा माटी और म्हारी भी करण लाग रहे हैं। अरे इन लक्षणा के हैं, इनने कुएं में पड़न दो और जेड़ में लिकड़न दो, हमने इन तै कोई मतलब कोनी। बाबू, क्या करो ये? ये तो गाम में लिकड़ा कोनी बाहर ने। एक तो फैक्ट्री पड़्या रहे सै, उसका बाप खेत में पड़्या रहे, मिला ताऊ। गाम में तो मन्ने लिकड़ना पड़े सै, बाहर ने भी जाना पड़े सै गाड़ी लेके। पर लोग तो मेरे तै कह सै, अन को यार, तेरा ताऊ वाली छोरी देखी थी, कदे नु कह भाई वा थी, मैं कड़ा बड़ूं, हैं? ठीक सै बेटा, बात तो तू भी ठीक कह है। ये तो घर में दुबक के बैठ जाएंगे। गाम में तो म्हारी इज्जत सै ना, सरपंची तो हमने करियोड़ी है ना। या तो रोला सै, के कहे, ले भाई, छोरी का चाचा सरपंच रवड़ा सै, और छोरी देख ले, वो सरपंच की पगड़ी का ठोकर मार दी चालै सै। मेरा जिब जी घणा बड़ा सै। के इलाज कराएं इस छोरी का? ठीक सै, तो है ना, गेड़े में देकर फूक दो अगला घर। किसके गेड़े? अब आप पे गेड़े ले लेगी कोई दिन में, जरूरत कोनी। मैं नु कहूं, मैं गेड़ा लेके जाऊं एक बार, वो गेवा गेड़ा आ रहा है। माँ। हाँ। तेरे हाथां में कती जादू है। हाँ, जादू है। आगे बैठते नींद आण लागदे है। तू इतनी अच्छी तरह क्यूकर कर ले मसाज? सोवे ना तू, मेरी बात सुन। सुना। तेरे सिर में एक भी कोई खुराक, कोई लीक, डेरा जूम किमे भी कोनी। नी कॉलेज आली छोरियां के न्यू डेरे ढंग कर पट्टी चमके। तो मैं ध्यान राखूं अपने सिर का, इतना अच्छा कंडीशनर यूज करूं मैं, और इतना अच्छा सीरम, इतना अच्छा शैम्पू। रहण दे, तेरी भाभी धोवै सै सिर तेरा पीढ़ा पे बिठा के। माए, हाँ। तू इतनी अच्छी क्यों है? मन्ने न्यू बता, हाँ। तू मस्का क्यों लगावै बेटी? क्यों, बात हो सच्ची कह दे ना। मस्का ना लगाती, तू है नहीं अच्छी। अर मैं अच्छी हो बेटी। अर तू मन्ने अच्छी लागे, मेरा लाडो कोडो एक के तो है, और के कही है। के बात है, दोनों माँ बेटियां का लाड प्यार चल रहा है। सही करा भाभी, तू आ गई। तू भी मेरी बेटी है। देखो, इब मैं एक बात कहूँ, सच्ची सच्ची बताइए भाभी, मैंने सही कही है गलत? मैं है ना, बाहर कोचिंग लेण जाण की सोच रही हूँ। मन्ने आगे नौकरी की तैयारी करनी है माँ, तो मैं दिल्ली रहना चाहूँ हूँ, रह लूँ? बेटी। हाँ, हाँ। मेरा जी ना लागे तेरे बिना। देख ले भाभी, कोई गलत बात कही है मन्ने? गलत तो कोनी कहो बेटी, पर तू तो अपनी भाभी तै पूछे है, मेरी के जरूरत रहेगी? माँ, भाभी तो इब आई है, भाभी के आगे तो मैंने बात चलाई है, पूछूं तो मैं तेरे ते हूँ। अच्छा, बता देना। अच्छा, भाभी की सपोर्ट ली है। बाहर जाना जरूरी है, उरे रह के भी तो तैयारी कर सके है तू। भाभी, एक बात बता, घर में तो तू भी रवे है, पढ़न की तो तन्ने भी सोची थी, कितनी कोई तैयारी करा बैठ के, कोनी होती। मैं बताण लाग रही है, जब तई माँ हम बाहर नहीं लिकड़ेंगे ना, दुनियादारी नहीं देखेंगे, नहीं देखेंगे समाज के कर रहा है, के नहीं कर रहा, जब तई तैयारी ना हो पावे। बेटी, तू तो दुनियादारी देखेगी, मेरी तो दुनिया तू है। तो इब ती तो मन्ने देखती आ रही है ना, इब मन्ने बाहर आली दुनिया देखण दे। जाण दे ना माँ, पढ़ाई खातर तो जाऊँ हूँ मैं, कौन सा उड़ै हांडूंगी। पर रोज शाम ना जाएगी? पागल है के माँ तू? तो? तो के? 2-3 महीना में एक बार आया करेगी। मैं तन्ने पूरे 5 साल ही छोड़नी पड़ूंगी। 5 साल? कोन जाणा। आड़े भर ले कोई फार्म फुरम, आड़े मिल जाएगी तो नौकरी लागणा है। सीधी नाटण लाग रही है मेरी भोली माँ। नू तो देख ले इसमें फायदे के के हैं। मैं नौकरी लाग जाऊंगी, तेरा ही तो नाम रोशन होगा फिर। ये मेरा नाम रोशन ही है, तू रहने दे बस। माँ, मन्ने बेरा है तू मेरे ते घणा ही प्यार करे है, फिर मेरी खुशी खातर इतना तो करे सके है ना। माँ, सही कह रही है काजल, अब जाण दो इसने। ए, मैं के नाटू हूँ, पर अपना बाबू ते तो पूछ ले। मैं तो इतनी कहूँ तो सूं, अब तू फार्म भर ले, वो तन्ने नौकरी लागी राजी कोनी। बाबू ते बात करेगी तू, जब ये तो मैंने तेरे ते कही है ना, डायरेक्ट बाबू के आगे मैं ना बोल सकती। अच्छा, यो भी डंड मेरे ही। तो खाण ना आवेगा बाबू तो मन्ने कती। पर नू करो, थम दोनों भाभी ननद दोनों चली जाओ फिर। चल भाभी। माँ, रहण दे। एकली रह जाओ। मैं नू कोन कहंदी ओड़े चली जाओ, अपना बाबू ते पूछण है। देख ले, कर ले बात। नू ए कह दे ना साफ साफ, तन्ने भेजणी कोन्या मैं। मैं ना बोलती तेरे तई, जा। मैं स्याणी बेटी है ना, मैं बात कर लूँ तेरे बाबू ते, और भाई ते बात करांगे। जब जाया जाएगा, नू थोड़ी जाया जाओगा। तो आज, आज का टाइम है तेरे धोरै, बात कर लिए। ठीक सै। फिर के इब्बे जाओगी तू? फैक्ट्री में तो बात भी तो करनी पड़ेगी। तेरा बाबू आओगा ना फैक्ट्री में ते, जब बात करांगे। छोरी सै ना, देख, 5 साल खातर जा सै। और बेटा, मेरा तो जी कोन मानदा, देख, एकला बालक ने बाहर भेजूं। बाबू, जी मेरा भी कोन मानदा, फिर के करां? छोरी जिद पड़ रही है, अक मैं तो नौकरी करनी है। भाई, ना मानना, जिदे भेजनी पड़ेगी। ना तो नू सोचा उरा घर ना रह लिया, घणी पढ़ ली थी। फिर बढ़िया है, किमे बन गई तो अपना नाम रोशन होगा। बात तो ठीक सै भाई, घणी बार लाई थी, के करण लागी थी? मेरे परांठे पैक करे थी बाबू। अच्छा। या परांठे नहीं छोड़े, ओड़े जाके परांठे ना खाइए छोरी तू। क्यों? देख ले माँ, उरे रही जब इतना धमकाया गया मन्ने हर एक बात पे, बाहर जाकर मैं मेरी मर्जी का खाऊंगी। सही कहो तो बेटी। लाडो, ओड़े माँ कोने बैठी परांठे बनाने ने। तो बाहर ते तो आ सके हैं। बेटी, मैं तो न्यू कहूँ, ये भी टाल कर दे। पर बेटी, ध्यान राखिए, देख, उड़ै एकली सै तू, हैं, इसा काम ना करिए, अक तेरे बाप की नाड़ नीची हो। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? मन्ने मेरी भाण पे पूरा विश्वास है, अपनी नाड़ या ना झुकावे, अर ना झुकण दे आगे। हाँ काजल, तेरे भाई ने तेरे पे बहुत विश्वास है, उसका विश्वास ना टूटण दिए। और हमने तेरे पे पूरा विश्वास है, तू नौकरी लाग के ही वापस आवेगी। भाभी, थम सारा ने मेरे पे जितना भरोसा है ना, मैं उस भरोसे पे खरी उतरूंगी। चिंता मत करो भाई, तेरी भाण कदे तेरी न्याड़ नीची ना होण देवे। बेटी, हमने पूरा विश्वास है तेरे पे, फिर भी म्हारा समझाण का फर्ज सै। ठीक सै, क्यों वार करो, छोरी ने जाण दो। और के, चाल बेटी। सुन, अपना ध्यान राखिए और रोज फोन करती रहिए। ठीक है भाभी। बात तो इस ढाल का है, दोनों बालक हो। बालक ही है या। समझदार हो रही है। अरे बालक ए सै, बावली बात करण लग रहा, चल, क्यों वार करण लग रहा सै? जा बेटा, दाऊ बिठा आइए। हाँ। ठीक सै। आजा, गेट ते ही तो छोड़ के आवांगे। और के, जी तो कोनी करदा, पर कोई बात कोनी। न्यू कहा करें, कामयाब होण खातर सै ना, किमे त्याग भी करणा पड़े सै। त्याग ए त्याग सै, मसां गाभरू होई थी हाथ में लेण में। कोई बात कोनी। दिखे है सारा कुणबा क्यूकर राजी हो रहा है, जणो तो बहुत बड़ी अफसर बन के आओगे। लोट पिट के बैठ जाएगी घर ने, फिर ये भी नहीं चलाए बैठ जाएंगे। मन्ने तो सुनी सै उड़दी उड़दी, न्यू कह एलएलबी करेगी। या किसके वकील बने थी या? मैं न्यू कहूँ बाहर जांदी वकील करेगी या लव मैरिज करके डिगेगी किते न किते। अरे इनका के, अपना सखरा माटी अपना घणी करेगी। बाबू, न्यू देख लो, थम के दिखे कोना इसने, एक बार भी मिल के कोना गई, एकले चाचा का आशीर्वाद ले जाऊं। ए बेटी, सारी दिखे सै इनने। पर जलन हो रही सै ना म्हारे तै तो, हमने क्यों रोका टोकी करे सै? बाबू, तै थोड़ी है ना ज्ञान की बात बता दे है, समझदारी वाली बात कर ले है, जिब जले सै ये। अरे म्हारा तो मन साफ सै भाई, हम तो न्यू जाणां किसे का बुरा ना होवे, किसे का घर बस जा, पर ये तो अपना हाथों उजाड़ेंगे इस घर ने। देख क्यूकर गाड़ी टायर न्यारे सिलाओ, हाँ, जणा साचे विदा करण लाग या। थमने सिलावेगी, डट जाओ। आ जा उल्टी, आवे भी कि ना, यो भी ना बेरा। हाँ जना बाबू, आपां क्यों घाम में मरां, ये तो पागल सैं। श्याणा, फोन ही चार्ज ना लाग रहा आज तो, मेरा चार्जर खराब हो गया के? देखियो, क्या हो गया? सुणे, आपने बोलूं हूँ मैं, रोण क्यों लाग रहे हो? आपने काजल की याद आ रही है ना? एक बात बताओ, जब उसने बेरा लागेगा कि उसके जाण तै उसका भाई इतना दुखी है, तो वा के ठीक से पढ़ पावेगी? याद तो हमने भी उसकी बहुत आवे है, पर एक बात बताऊं आपने, आप ना उसको फोन करके उसका हौसला बढ़ाया करो। एक बात बता पूनम, जी ना लागे, के करूं? जी तो म्हारा भी ना लागे, सारी हाण कदे नूना ने, कदे नूना ने, बालक की तरियां भागी डोल्या करती। और अब उसके जाण तै एकदम से घर में सन्नाटा सा छा गया। तू तो इब आई, साल भर होया होगा तने। हम तो बचपन तै कट्ठे खेल्या करदे। वा कदे मेरी चीज खोस के खा जांदी, अर कदे मैं, म्हारी न्यू लड़ाई रहंदी। अर आज दूर होगी ना, इसा लागे बेरा कोन्या मेरे तै के दूर हो गया, कोई जी तै प्यारी चीज चली गई। इब तो वा पढ़ण ही जा रही है, न्यू बताओ, काल ने जब उसकी शादी हो जाएगी, जब क्यूकर रहोगे आप उसके बिना? मन्ने तो न्यू कोनी बेरा, ये 5 साल कटेंगे क्यूकर, एक एक दिन काटना औखा हो जाएगा मन्ने तो। काटना तो सही, जब आप उदास रह के काटो या फिर खुशी खुशी। यो खात भी ना काढ़ राख्या, जरेगा या सारा सौदा। राम राम अंकल। अरे राम राम बुमरा, ठीक सां, सुणा। ठीक सै। ये मशीन कानी ध्यान दे हो इतना, वो मेरे भाई कानी भी देख लियो। तेरा आला भाई का तो थम ध्यान रखो भाई, हम तो म्हारे घर का ध्यान रखां हां। अंकल, मैं मेरे आला भाई की बात ना कर रहा, मैं अपना संदीप की बात कर रहा हूँ। म्हारे संदीप की तू क्यों चिंता कर रहा है भाई? दम अपना काम धंधा लाग रहा है, सुथरा गुजारा हो रहा है, तू भी कम काम धंधा पकड़ ले। काम धंधा तो मन्ने बेरा है अंकल, नाश की राई जागा। वे थाने तहसीलां के काम टेढ़े बहुत हो हैं, दारू का काम करे है। देख लियो फिर कदे वो फिर कर दे हांडो वकील आड़े। तन्ने कद देख लिया भाई दारू के पीपे ढोंदा? यो गाम सारा कहण लाग रहा, सारा चर्चा चाले, बोले वो देख्या उस आला छोरा। किमे ना करदा, म्हारा संदीप गाड़ी की बुकिंग मारे सै, कोई आओगा तो उसकी बुकिंग लेकर जाएगा। वो बुकिंग दारू के मारे उसने सारा राजस्थान बेच दिया। आप थोड़ा ध्यान देखो उसका, नहीं कदे न कदे बड़ा वकील करे पाओगा ना, थाने तहसील काम टेढ़े बहुत, जूती घस जाएगी। हाँ, मगर मैं तो आपका करके बताऊँ हूँ, और आप मेरे सर ना हो, ले कमाल करो, भलाई का जमाना ही ना रहा। भाई बुमरा, मेरा विश्वास ना होंदा कि म्हारा संदीप इसे काम करेगा, तेरे कोई गलतफहमी होई है। अंकल, मेरी बात सुने, तड़के उसका राजस्थान चक्कर सै, ठीक सै? तन्ने पक्का बेरा है? पक्का बेरा सै। आप उसने न्यू कह दियो, न्यू कह, संदीप, मन्ने भी ले चल बेटा राजस्थान, अर मन्ने और थोड़ा काम सै, घूमी अटबट मार दियो क्याहें का। अर फेर बेरा पाट जाएगा, वा गाड़ी डिग्गी भरी पावेगी दारुआं की। अर उसमें थोड़ा एक काम और करियो, वो तेज घणा सै, न्यू कह दी, बेटा थोड़ा सामान ले जाणा है, उड़े मेरी धर्म की भाण सै, दो कट्टे बाजरी के ले चाल बेटा, या तो कणक, कणक की, गरीब छोरी सै, अपणा बढ़िया काम चाल रहा है। अर फेर देखियो वो डिग्गी खुल दे, उड़े सारा खुल जाएगा भेद, आपने बेरा पाट जाएगा अर उसकी पोल खुल जाएगी। ले, तू इतनी कहो है तो भाई इस बात की तसल्ली मैं कर ल्यूँगा। अर जब तेरी बात में जे रोल पाई तो छोरे। क्यों चक्कर काटण लाग रही सै, बैठ क्यों जा ना? या झाड़ू बीच में गेर राखी सै, सामान जचाऊं सूं। सामान जचाऊं सूं, फिर जच जा सामान तो। मेरी बेटी आवे सै और उसने खिंडा मिंडा घर अच्छा ना लागे। पूरे 5 साल में आवे है गुड्डी। हाँ, तेरी एकली गुड़िया सै, म्हारी गुड़िया कोनी। म्हारा भी इतना ही चा सै जितना तेरा चा सै। अर घर तो दाऊं जच रह्या सै, पण तेरा तो हो रह्या बहम। तेरे याद कोनी, जब कॉलेज में जांदी ना, जब सारा साफ सफाई आपकी भाभी ने करवा के जाया करदी। ए पूनम है। हाँ, के कहेगी बहू ने? हाँ माँ। न्यू कर, थोड़ा सा हलवा बना दे गोले और बादाम गेर के। तन्ने बेरा ना उसने मीठा बहुत पसंद है। मैंने पहले ही बना दिया हलवा और उसकी मनपसंद सब्जी पनीर की भी बना दी। तेरे भी चा चढ़ रहे हैं, काजल आओगी। और क्या माँ, चाव तो भाई। सारा घर का चा चढ़। कृष्ण। भाई। हाँ? अरे के बात है? भाई बचा ले, म्हारे घर ने, बर्बाद हो गया। अरे न्यू क्यों करण लाग रहा? के बात होगी? बात तो बता। बेटा, पुलिस पकड़ लेगी। हाँ? पुलिस पकड़ लेगी? न्यू क्यों पकड़ लेगी? दो नंबर की दारू भर रहा था गाड़ी में, और राजस्थान बॉर्डर पे पुलिस वाला नाका ला रखा था, पकड़ लिया उड़े। बचा ले भाई, हाथ जोड़ूं। अर ताई, पुलिस आला का फोन आया है अर वे न्यू कहवे हैं कि 1 लाख रुपये इकट्ठे कर ल्यो अर वकील कर ल्यो। ताई, हाथ जोड़ूं, थारे बेटा ने बचा ल्यो। म्हारे दारू ना तो 1 लाख रुपये, अर कित तै वकील करां हम? रुपये तो लाख दे देंगे, पर वकील कित तै करां, कोई जाण पिछाण भी कोनी ना। हमने ना बेरा कित तै करो। वकील। काजल। ओ, काजल। तो आ गई। ठीक सै बेटी? क्या हो गया माँ? कौन सा वकील करण की बात कर रहे हो? ए बेटी, तेरा भाई संदीप दारू गाड़ी ले रहा था, राजस्थान बॉर्डर पर पुलिस वाला ने पकड़ ली। इब न्यू कहवैं वकील करना पड़ेगा, 1 लाख रुपये लागेंगे। हाँ बेटी, हम तो किसे ने जाणदे भी कोनी, कोर्ट कचेड़ी कदे देखे ना बाले। हाँ, न्यू बिना जमानत भी ना हो उसकी। तब मैं करो किमे बेटी? माँ, एक खुशखबरी दूं? पहला मैं चाचा ने बताऊं। चाचा, आज मैं वकील बन गई। के कह्या करता तू सारी हाणा, के लत्ते पहर रही है, कित आवे है, कित जावे है, बाहर क्यों भेजो हो पढ़न खातर, न्यू क्यों करवाओ हो, न्यू मत करवाओ। चाचा, सारी छोरी गलत भी ना होती, जे सारी सही ना होती तै। किसे किसे पे भरोसा भी करना चाहिए। अर देख, मन्ने कही थी ना, मैं म्हारे कुणबे की न्याड़ कदे भी ना झुकण दूं। मन्ने ना झुकण दी चाचा। बेटी, मन्ने माफ कर दिए, मन्ने कदे भी तेरे बारे में अच्छा ना सोच्या, सदा न्यू सोच्या अक इसने किसे न किसे ढाल इस घर तै काढ दूं, कोई बात ना चाचा। ताकि म्हारा रुतबा बण्या रहो गाम में। अरे भाई, तन्ने म्हारी बुराई करने में कसर नहीं छोड़ी है, लेकिन मेरी बेटी ने आज गाम का और म्हारा सिर ऊंचा कर दिया। अरे तेरे बरगे कोनी हामी बेटिया, तेरा केस भी लड़ांगे और तन्ने रपिये भी देंगे और छोरे ने छुटा के भी ल्यावांगे। चाचा, बस और हाथ मत जोड़े, तेरी बेटी हूँ मैं, मैं लड़ूंगी मेरे भाई का केस, मैं छुड़ाऊंगी उसने। बेटी, तेरा यो एहसान हम जिंदगी भर नहीं भूलांगे। बेटियां पे कोई एहसान ना होया करे चाचा। के बात होगी, तन्ने मैं कदे अच्छी ना समझी? पाली पोसी तो थमने ही हूँ ना। अरे न्यू कहा करे, गाम की बाण बेटी ने भी उल्टा नहीं बोलना चाहिए और ना बुरा सोचना चाहिए उसका। और या तो अपनी बेटी थी, इसने ओढ़ के ले आए थे। अरे तेरी भी तो बेटी थी या। हाँ कृष्ण। ना, तन्ने न्यू कहा करे सै, जिसा करेगा, उसा ए भरेगा। भाई। जिसे तरह कर्म करे ना, आज वो तेरा आगे आ रहे सै। काका, वा बात आज बोले ने, अक यो बिराणा खून सै, तेरा यो एक काम आया, अर के कह्या करदा, अक थारा मुंह काला करवाओगी। आज रे, ईब के हो गया? भाई कृष्ण, दूसरे की बुराई करण तै पहली आपके घर ने देखणा चाहिए, अक तू के करण लाग रह्या सै। जै इतनी बुराई म्हारी करी ना, इतना ध्यान तेरा बेटे पे देवा अर ना, तो आज या कहाणी कोनी बणा रे। हाँ किशन, सही कहवै है तेरा भाई। जब इसने ठा के ल्याई थी मैं, जब के कहवै था, अक इसका पाप सै। ठा के ल्याई थी? हाँ बेटी। माँ, के कहण लाग रही है तू? हाँ बेटी, मन्नै तेरे तै जन्म ना दिया, मैं तो बस तेरी पाळण आळी माँ हूँ। ठीक है लाडो, our new कहा करै हैं, जामण आळा तै नै पाळण आळा बड़ा होया करै है। पर माँ, या बात थमनै आज ताईं मेरे तै छुपा के क्यों राखी? बेटी, बताई क्यों ना? म्हारे मन में कदे या बात आई ए ना कि तू म्हारी कोनी, पर तेरा चाचा किरसन बात बात पे न्यू कहा करदा कि या बिगानी है, म्हारी कोनी। बस इस्से बात तै डरदे तेरे ती 5 साल खातर अपणा दिल पे पत्थर धर गे अर भेजी थी कि म्हारी बेटी नै नू ना बेरा लाग जा कि तू म्हारी कोनी। बस भाभी, भाई, हमनै और शर्मिंदा ना करो बस, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी, माफ कर दियो। या गलती माफी लायक तो कोनी, फिर भी हम छोटे, हमनै माफ कर दियो। कोई बात नहीं भाई। गलत तो ना करया करता माँ। इसका मतलब तो मैं थारी हूँ ए कोनी। ना बेटी, या बात फेर ना कहिए, तू म्हारी है अर म्हारी रहवैगी। अर कृष्ण, इब देर ना लाओ, जो काम करणा है ना, वो करो। चल भाई, ये बात तो पाछै होंदी रहेंगी, छोरां नै छुटा के ल्यावां। चलो भाई। बेटी, असली परीक्षा तो तेरी इब है। तू पहर अपणा काळा कोट, अपणे भाई नै छुड़ा के ल्यावैगी, उसका केस लड़ेगी, जब मैं मानूंगी कि तू मेरी बेटी है। हाँ। तू तो मेरा गुरूर है ना। ठीक है, चलो। चलो भाई। आ जाओ।